देख सकत हव संगवारी, बहुत ही भीड़ हो गए हवय। अउ कका के पूरा फैन फॉलोइंग पूरा फोटो खिंचात हवय। इस प्रकार से कुछ शूटिंग के दौरान तैयारी करथे, है ना संगवारी हो। देख सकत हव आप मन व्यू, और बहुत ही भीड़ है संगवारी हो। रुको जरा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, न्यू ब्लॉग वीडियो में स्वागत है आप सबो संगवारी मन के। तो अभी शूटिंग चलत हे संगवारी हो, डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 के शूटिंग चलत हे संगवारी हो, कॉलेज में, लक्ष्मणेश्वर कॉलेज खरौद में आ गेन हमन आज संगवारी हो, है ना। पहली दिन शूटिंग चलिस हे इंदिरा गांधी आर्ट एंड साइंस कॉलेज में, दूसरा दिन शूटिंग चलिस हे संत शिरोमणि पामगढ़ कॉलेज में संगवारी हो, और तीसरा दिन आज शूटिंग चलत हे संगवारी हो लक्ष्मणेश्वर कॉलेज खरौद में। तो आ गेन संगवारी हो और दिखाथन आप मन ला वीडियो के माध्यम से व्यू और नज़ारा शूटिंग के। तो वीडियो में बने रहा संगवारी हो लास्ट तक। चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दा संगवारी हो। हमार भैरा काका वीडियो। भैरा काका, कैसे दौड़ा का? यहाँ के व्यू देख सकत हव आप मन, है ना संगवारी, रुद्रा के ब्लॉग भैया मिले हे, ओकर साथ ओकर फैन फोटो खिंचात हे। कौन छोड़े हे? छोड़े हे? और कोई ले रहा है फोटो वोटो नहीं? स्माइल। देख सकत हव संगवारी, बहुत ही भीड़ हो गए हवय। अउ कका के पूरा फैन फॉलोइंग पूरा फोटो खिंचात हवय। बता दे, वो आ जाएंगे। इस प्रकार से कुछ शूटिंग के दौरान तैयारी करथे, है ना संगवारी हो। देख सकत हव आप मन व्यू, और बहुत ही भीड़ है संगवारी हो। तो अभी फाइनली संगवारी हो, लंच की छुट्टी हो गई दोपहर, और व्यू देख सकत हव आप मन, बहुत झिन देखे हे संगवारी हो, पूरा भीड़ लग गई हे जगह। आसपास के व्यू देख सकत हव आप मन, व्यू देख सकत हव आप मन, है ना संगवारी हो, इस प्रकार से कुछ बहुत ही भीड़ है। और अमलेश भैया पूरा सब कोई घेर डारे संगवारी हो, पूरा फोटोग्राफी चलत हे। रुको जरा। आप मन के कॉमेडी किंग देख सकत भैया, अनुज भैया हवय, तो थोड़ा सा आप मन के परिचय बता देव भैया। जय जोहार संगवारी हो सब झन ला। Thank you so much संगवारी हो कि आप मन के वजह से मैं एमेर पहुंच गया, एकर लिए धन्यवाद। और भैया के चैनल में बात है, जगह दिस ओकर लिए भैया बहुत बहुत धन्यवाद। और भैया मोर परिचय ज़्यादा कुछ नहीं है, बस छत्तीसगढ़ी में स्टैंड अप कॉमेडी करथा और बहुत झन मन जानत हो शायद, देखत हा तेमन, और नहीं जानत तेमन जान लहा और बिल्कुल सपोर्ट करिहा। और भाई ला भी बहुत सपोर्ट करथा और करत भी हा और करा, जो नया आए हा वो मन भी चैनल ला सब्सक्राइब कर ला भैया के। थोड़ा सा परिचय बता दो भैया, कौन गाँव में? मैं हा जांजगीर चांपा जिला में रथा, मोर गाँव के नाम है परसाडीह, जो हा जैजैपुर क्षेत्र में पड़थे। और मैं ज़्यादा नहीं, बस 10वीं पढ़ाई करे हूँ, ओकर बाद ज़्यादा और पढ़ाई नहीं करे, छोड़ दे कॉमेडी के साथ आप मन ला हंसवात, खेलात, कुदात। तो भैया, अभी आप मन ला पिक्चर के रोल मिले, का रोल मिले? पिक्चर के रोल में छोटे मोटे रोल मिले हैं, नॉर्मली कॉमेडियन भी बोल सकत हस और ऐसे स्क्रीन में दिखे बर, हाँ। त 2-4 मिनट दिख सकत हा पूरा पिक्चर में। हाँ। विक्की निषाद चैनल जो हवय भैया हो, ओला सब्सक्राइब कर दहा और इंस्टाग्राम लाइक कमेंट जरूर करिए। इंस्टाग्राम में भी फॉलो कर दहा और लाइक जरूर कर दहा और शेयर कर दहा, बिल्कुल शेयर करिहा तब जाके वायरल होही। और सपोर्ट करिहा यार, हम सब छत्तीसगढ़िया मन ला एक दूसरे के सपोर्ट करना है, त बिल्कुल करिहा भैया। चैनल में तो बहुत अच्छा लगिस। धन्यवाद भैया। धन्यवाद सर। संगवारी हो, भाई के चैनल ला सब्सक्राइब कर दू, जेमा आप मन वीडियो देखत हो, हाँ। और बेल नोटिफिकेशन दबा दू, ताकि हर अपडेट आप मन ला मिलत रहे।